राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के सीजी के टूरा ब्लॉग में। तो संगवारी हो, सर्दी धर ले संगवारी हो दबा के, अउ आवाज में ध्यान मत दे आप मन ह, काबर के आवाज है तो मतलब एकदम दबे दबे आथे अउ एकदम खराब है, काबर के एकदम देखत हव आंसू आंसू घलो आ गे होती बस। तो एकदम ज़्यादा बेकार लगत संगवारी हो, अउ सर्दी एकदम तबाही सर्दी धर ले हवय। तो ब्लॉग भी बनाना जरूरी है नहीं। तो आज के ब्लॉग है कि आप मन ला बता रहे हो कल के ब्लॉग में कि मैं आप मन ला देखाहूँ पौधा लाए हूँ मन ला ऐसे करके, तो अभी पौधा मन ला लगाए नहीं हो संगवारी हो, जैसे के तैसे पड़े हे। देखो एदे, जैसे के तैसे पौधा मन एदे पड़े हे एदे। एक ठो ओदे छोटे वाला, एखर ए पौधा के नाम ला नहीं जानो। ए तो आमा हे, आप मन ला दिखत हे, ये हरे आमा, एदे आप मन ला दिखत हे आमा हे। अउ ये वाले के नाम ला मैं नहीं जानो का हे तेला, लेकिन जो भी है, लेकिन हाँ पेड़ होही ये ह बाढ़ के। अउ ये दे केला लगे संगवारी हो, मतलब ये ह पानी ज़्यादा पड़त हे, काबर ओदे पानी आथे ना, एती वाले तेती नहाबे वहाबे सब पानी ही माथे। तो ये केला हे अउ ये दोनों ला एकर बर जगह खोजना हे। देखो ये साफ सफाई नहीं होए, थोड़ा से बस देला बस हटाइस हे कल पापा, ये दे कांटा रहिस तेला ई मेर रखिस हवय, बाकी कुछ नहीं होए एखर सिवाय। ज़्यादा कन साफे नहीं करिस गा, तब का बताओ मैं आप मन ला। देख खेड़हा उड़हा मन कोनो कोनो ये तिली विली ये मन सब जामत हे धीरे धीरे। पानी पड़त हे तो झरे झरे न जो पहिली के वो मन ह, वो दे भांटा हे अउ ओती बर लीमऊ हे। करौंदा फरेल चालू होगे संगवारी हो, आप मन ल देखात हव जाके। करौंदा फरेल चालू होगे हे दे, करौंदा हे। शायद कुछु कुछु लग गे तइसे लगत, कोनो कोनो मेर खना उना गे हे ना। तो ये देखो करौंदा दे फरेल चालू होगे संगवारी हो दे। अतके जड़ जड़ होए हे, अभी ज़्यादा बाढ़े नहीं हे दे। इहू मन म कुछ, ओती के थोड़ा बड़े बड़े होगे, एती के थोड़ा, ये देख ठो बढ़ गे, बड़े एक जन हे, जिससे कि मैं तो खावा नहीं ज़्यादा, तो आप मन ला दिखा देत हव बस। तो एक ठो देही साइड बड़े बड़े देखे, ये देखो संगवारी बड़े बाढ़ गे, एक ठो बस बड़े बाढ़े, बाकी तो ऐसे कुछ नहीं है, ती छोटे छोटे सब, मात्र एक ठो बस बड़े बाढ़े, एकर से बड़े कुछ नहीं है ना, है ही नहीं है। और नींबू है, एक मतलब एक सट गे दोनों के दोनों, एहू सट गे, एके में नींबू है, ये फरे नहीं दिखत होही आप मन ला, और ये एहू फर गे हे, मतलब सबके फरे के पारी आके संगवारी हो। मोला जाना है छत ऊपर, ये पता बड़ा गड्ढा है संगवारी हो एती बर, तो अभी मोला छत ऊपर जाना है, वीडियो बनाना है इसे करके। तो जात हूँ, मुड़ काला कोई दिन नहीं कोरत हूँ आजकल, मैं आलसी हो गया ज़्यादा। छत ऊपर जात हूँ संगवारी हो, एकदम चिखले चिखले है पूरा, और दिन भर हो गया पानी फिर चालू होने वाला है, फिर कोई भरोसा नहीं कब तक चालू हो जाए। तो संगवारी हो, एक ठो वीडियो बना ले, जात हूँ नीचे। सर्दी ज़्यादा हलाकान करे ला जीव ला, दिमाग ला खराब कर दिस। तो अभी जात हूँ, एक ठो बस वीडियो मात्र बना पाए हूँ, ज़्यादा कन नहीं बनाया। तो फिलहाल अभी घर जात हूँ नीचे उतर के, ओकर बाद फिर से आहूँ अभी बनाए बर।